इस पावन गांव के अंदर, इस बूढ़वाल गांव के अंदर, ये श्री श्याम खाटू नरेश का ये पावन जागरण और बड़ी सच्ची श्रद्धा है आपकी इस गांव की। बड़े अनुशासन के साथ आप इस प्रोग्राम में बैठे हो, भजनों का आनंद ले रहे हो। आइए, जैसा कमेटी का आदेश, सज्जनों, एक बढ़िया भजन या रागणी आपके बीच में रखेंगे। बड़े अच्छे अच्छे भजन मेरे से पूर्व आप सुन रहे थे। आइए, कौन के हमारे हरियाणा के सूर्य कवि दादा लख्मीचंद बताते सज्जनों कि दादा ने इस हरियाणा प्रांत के अंदर ऐसी ऐसी बातें लिखी जो कि आज के इस युग में, आज इस 21वीं सदी के अंदर सज्जनों वो बातें गाई जाती, सुनी जाती हैं। बड़ी अच्छी अच्छी शिक्षाप्रद बातें दादा लख्मीचंद ने लिखी। आइए, उन्हीं की लिखी हुई एक भजन या रागणी आपके बीच में रखते हैं। बड़ी सच्ची बात, इंसान के कर्म के ऊपर बताया। आइए सुनते इस भजन या रागणी के माध्यम से। एक बार जोरदार जयकारा लगवाना चाहूंगा आप सभी से। अगर सच्ची श्रद्धा रखते हो तो बोलिए लखदातार की। आइए, किस तरह से बताया दादा लख्मीचंद ने इस रागणी के माध्यम से, आइए। हाँ, हे रै लेके दे दे करके खाले, और इस तै कौन जबर हो सै। कह्या कि लेके दे दे करके खाले, इस तै कौन जबर हो सै। और कहना चाहूंगा, बार बार ताली नहीं बजवाऊंगा आपसे, जयकारा नहीं लगवाना चाहूंगा। अगर बात अच्छी लगे, ठोस लगे, तो एक बार सीधे हाथ खड़े करके उस दादा लख्मीचंद के लिए जरूर तालियां बजाना। ए रै नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। लेके दे दे ओ करके खाले, इस तै कौन जबर हो सै। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। बहुत अच्छे। और सज्जनों, एक एक बात सुनने लायक बताई दादा ने। पहली बात के अंदर बताया, हे रै नुगरा चले, हाँ। नुगरा चले धरती हले, नुगरा चले धरती हले, हर इंसान डरे उसते। रामायण महाभारत गीता वेद पुराण डरे उसते। सप्तऋषि और ध्रुव भगत यो धर्म ईमान डरे उसते। और के ज्यादा जिक्र करूं यो खुद भगवान डरे उसते। और के ज्यादा जिक्र करूं यो खुद भगवान डरे उसते। खानदान दिखे खानदान घर के बालक नै रे, हे रे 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 रे। भाई खानदान घर के बालक नै, और बात जाण का डर हो सै। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। और सज्जनों, दूसरी बात के अंदर दादा ने बताया कि इस धरती जहान के अंदर इस संसार के अंदर इंसान जैसा कर्म करता है, जैसा कार्य करता है, उस इंसान को उसके कर्मों का फल मिल जाता है। सज्जनों, दूसरी बात के अंदर के बता दिया बना के, हाँ। भाई एक झुंड में 100 सरकंडे, एक झुंड में 100 सरकंडे, करतब न्यारा न्यारा। एक की बण जा कलम लिखण की, एक का घल जा ढारा। एक मिट्टी के दो बर्तन भाई, एक नमूना तारा रे। एक में घल जा, एक में घल जा गंदा पाणी और एक में घी का वारा रे। एक में घल जा गंदा पाणी और एक में घी का वारा रे। भीड़ पड़ी में रे, भीड़ पड़ी में, भीड़ पड़ी में, वो देख्या जा सै रे, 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 रे। भाई भीड़ पड़ी में देख्या जा सै रे, किसके कौण बिसर हो सै। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की उमर हो सै। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की उमर हो सै। ये श्री राजूदास महाराज जी 50 रुपए सम्मान करते इस रागणी पर। भाई एक बेल के 100 फल लागे, एक बेल के 100 फल लागे, कोई मीठा कोई खारा। ईश्वर ने दो जात बणा दी, टोटा और साहूकारा रे। एक भाई पे, एक भाई पे हो दो अन्ने, वो सबने लगे प्यारा रे। एक भाई का राम रूस जा, वो भाई ते दुतकारा रे। एक भाई का राम रूस जा, भाई ते दुतकारा रे। टोटे के मां रे, टोटे के मां, टोटे के मां, वो बालक बिक जा रे, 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 रे। भाई टोटे के मां बालक बिक जा, और फेर बिकण ने घर हो सै। ओ नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की उमर हो सै। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की उमर हो सै। ये श्रीमान बलवान जी 100 रुपए से मान सम्मान करते इस भजन, इस रागनी पर। ये श्रीमान राज टेंट व लाइट, ये बड़े भाई साहब जिन्होंने इतनी बड़ी अच्छी व्यवस्था की है, टेंट लगाया, बड़ी सुंदर सुंदर लाइटें लगाई, वो भी 100 रुपए से मान सम्मान करते हैं। ये हमारे बड़े भाई साहब ईश्वर जी, बड़ी श्रद्धा है इस मंदिर में उनकी, बाबा के दरबार में, वो भी 100 रुपए से मान सम्मान करते हैं। और हमारे भगत जी, ये हमारे भगत जी श्रीमान रोहतास जी, वो भी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बाबा के दरबार में अपनी सेवा देते हैं। इन सभी दानी दाताओं का बार बार धन्यवाद और कहना चाहूंगा, आप इनके लिए जोरदार तालियां बजाएं। क्या बात है, बने रहो। हाँ। सज्जनों, दादा ने बताया कि इस धरती जहान के अंदर कह्या कि इस मानव शरीर को उस भगवान ने, उस ईश्वर ने तेरे को इस संसार में आने का मौका दिया। कह्या कि इंसान, इस जीवन को ऐसे मत गवा, कुछ नेक काम कर, दीन दुखियों की सेवा कर, बड़े बुजुर्गों का सम्मान कर। ऐ इंसान, लिख के दे और करके खा। अंतिम चौथी बात के अंदर दादा ने तोड़ कर दिया, के बता दिया? हाँ। अर ईश्वर ने दो हाथ दिए, ईश्वर ने दो हाथ दिए, कुछ करके खाणा चाहिए रे। गिरता गिरता रे, गिरता गिरता, गिरता गिरता माणस गिर जा, किते ठिकाणा चाहिए रे। जिस भाई का काम ओट ले, वो कहण पुगाणा चाहिए रे। कह लख्मीचंद गाया जा वो धर्म का गाणा चाहिए रे। कह लख्मीचंद गाया जा वो धर्म का गाणा चाहिए रे। गाम गौरव रे, गाम गौरव, गाम गौरव, तख्त गेल्या रे, हे रे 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 रे। भाई गाम गौरव, तख्त गेल्या, तेरी पल्लम चोट कर हो सै। ओ नुगरा माणस आके बदल जा, समझदार की मर हो सै। ओ नुगरा माणस आके बदल जा, समझदार की मर हो सै। लेके दे दे करके खा ले, इसतै कौण जबर हो सै। ओ नुगरा माणस आके बदल जा, समझदार की मर हो सै।